नेता बंचका बाद रअदर हूँ चाला मा कानर। ता ना तंगदस कादस, ना तंगखई काली, ना नेतस कादस। चाला परदो। बाबा चितरंजन उराँवस लेखा होरमर रोज चाला काला, रोज झंडा गड़ा। मान इज्जत धरम मानते हुए, स्वयं के धरम, सरना धरम मानते हुए भी ना भटकराल करदर और नन्ना मदना धरम तरा कालर के बिगड़ल करदर और नम्है समाज ता आलर इन्ना स्वयं के धरम बदल करनर कि मेरा धर्म सरना है। मैं सरना हूँ, मैं प्रकृति का पुजारी हूँ। इदिन बदल करना इदिन। सचमुच नम्है चाला आयो, नम्है जिया नू रई, नम्है काया नू रई, ना भटकराल करदत बलना के चलते, इन्ना सत्य के ज्ञान, प्रेम के ज्ञान, धर्म के ज्ञान, धर्म के साधना के माध्यम से भटकराल करी और नमा गे महसूस नना रई कि सचमुच चाला आयो गही शक्ति, चाला आयो नम्है भीतरे जिया नू रई। सचमुच चाला आयो जिया नू रई। सचमुच चाला आयो नम्है जिया नू रई, नम्है काया नू रई, नम्है चाला नू रई, नम्है चाला टोंका नू रई, नमा गे भटकाव बिखराव मल्ला मन्ना, नम्है चाला आयो, चाला नू कालर की पूजा पाठ नू नम्है शांति, सुख शांति और प्रेम करो। नम्है विचार शुद्ध नन्ना की जरूरत रई। दव ले तरा एका गे शुद्ध नंजकत चाला आयो नमा गे जिया नू मेत्रो और काया नू मेत्रो। जय चाला आयो। तो पहले एंगा हकके जा, तीन दिन उपास हकके जा, मतलब, वाह, तीन दिन पहले उपास हकके जा, तो अइय्या तीन दिन उपास नू अइय्या मेरा जिया बढ़िया लगिया, मने अबरी चाला आयो फिर बाचा, ई उन्दुल निंगा फिर नन्ना गे बेटा, तो हैं, हाँ, यो नना। तो उपास एंगा हकके जा उन्दुल, तो अन्ने एंगा पहले अरखी गुट्ठी बहुत ओनार नू पहले, तो ओना रखन, ओकर बाद एंगा बना रखी, अरे एन्देर गे नीन अरखी धरम मा ओन्दय, तो काज निंगा गे ओना मत के बोला, कि धीरे धीरे खतम मना का भी बोला, संगे गुट्ठी रई। तो आर बना कि ठीक रई, बढ़िया बात रई। तो एन बअदन कि एकासे लालची है खतम मना कर, आप पहले बहुत अरखी धरम मना कर, मा ओन्दय गुट्ठी, अब ओना मत की तब मतलब, आड़ा एन्देर थोड़ा बहुत लालची मा लगी। तो एन्देर बात है, जय धरम मना। इसन बरचका आयो बाबा, नानी बाबा धरती नू, एंग्है धरम अगुवा, यूट्यूब दादा गारिन, होरमारिन, एंग्है सौंसे जिया तरती, जय धर्मे। एंग्है नामे हिके सुखमनी उराँव, और एंगा गे चाला आयो तीन दिन की उपास चिच्चा, तीन दिन की उपास नू एन उपास लिखी एंग्है जिया मल लगिया, एकासे ओना मोख़ा की पहले नलख और टोंका नल नू रआ लगियन, आ लेखे एंग्है भी तीन उल्ला एन्नेम बिच्चा, एंग्है सास मा मंजा के ओंडकी रई कि मा ओंडकी रई अदी गही, इन्दा बआ के होरमारिन जय धर्मे। इन्ना एंग्है बरचका होरमाई छोटे कोहा, एंग्है आयो बाबा भाई बहिनी, इन्ना मिलानी पावन धरती नू एका लेखा इन्ना धर्मी बाबस चाला आयो, इन्ना एका लेखा दव बेड़ा नू इन्ना एका लेखा मिलानी पावन धरती नू धर्मी बाबस चाला आयो इन्ना उगा बआलदस एंग्है आयो बाबा भाई बहिन, आ लेखा इन्ना एका लेखा इन्ना धर्मे बाबस की शक्ति पावर लेके इन्ना होरमारिन ई डहरे नू चलना रई। एंग्है आयो बाबा छोटे कोहन ती लेके होरमारिन एंग्है सौंसे जिया ती जय धर्मे। हाँ, तो एंगा गे जेठ उल्ला नू ख़क्खरकी रहचा 21 गही उल्ला गही एंग्है उपास और करम इन्ना बरचा करम बाबस, और एन करम बाबस एका लेखा, एका लेखा करम गड़नय, आ लेखा एंगन करम बाबस सवाल नंजस कि हे बेटी, निंगा गे नौ रोज के उपास चिआ लगेन, बअर की करम बाबस बाचस, मक एन बाचन कि आयो, एंगा गे नीन बेड़ा चिअय, तुरते तुरते उपास झोंका पोल्लोन, होले एंगन करम बाबस बाचस, ठीक रई बेटी, भर एंगन सावन ठकचकी, इन्ना एका लेखा एकादशी करम भी बरआ लगी बेटी, निंगा गे भाई और बहिन गही उपास चिआ लगेन बेटी, निंगा गे संगे बेद्दा लगेन, बअर की बाचा, और परदेसिया बेटी नी 21 उल्ला गही उपास चिच्चा एंगा गे संगे, और 21 उल्ला गही संगे नू एंगन आयो बाचा, अदी गही समय मा ख़क्खरा लिया, अन्ने एंगन बाचा आयो कि हे बेटी, इन्ना निंगा गे पहिले मेलानी पावन धरती नू उगा बआ लगेन बेटी, नीन काला परदेसिया गे एड़पा बेटी, अब नीन अदिन दव लेखा शक्ति पावर चिअय, आयो एंगन सवाल मंजा, होले आयो एंगन लोड अम्बा चिअय, निंगा गे लोड मा चिआ लगेन बेटी, निंगा गे एकासे एका उपास पियास नू जगा बाचन बेटी, आ लेखा मनवा ख़द्दरिन होरमाई गे नीन ज्ञान बुद्धि चिके बेटी, कालय बेटी, बअर की एंगन आयो सवाल मंजा झोंटा धरचा, एन केरन और तीन रोज उंडा एन एकदम परदेसिया बेटी गही एड़पा नू, एन होरमिन नंजन तो होरमी अदी गही, होरमी समर्रा केरा, और उपास पियास दव लेखा नंजा, और सुकरो बेटी गही एड़पा नू नंजन, सुगी आयो गही एड़पा नू नंजन, और अंगनी आयो गही एड़पा नू नंजन, इधर एड़पा नू, और आयो बाचा एंगन कि, ए बेटी निंगा गे और उपास चिआ लगेन, हे आयो एंगन एवंदा उपास चिदी, एंग्है मनवा ख़द्दर मेलानी धरती नू रअनर आयो, आरिन उगा बअय, एंगा गे उपास पियास अम्बा चिआ बेटी, बअर की एंगन आयो सवाल नंजा, लेकिन एंगन एन्दरा हूँ मा चिच्चा, अम्मे तक एंगन मा चिच्चा आयो, और तीन रोज गही उल्ला एन उपास नंजन, मकले एंगन एकअम से मा लगिया, हुरमी गुसन केरन बरचन, लेकिन आयो गही शक्ति लेके, हुरमी आयो पूर्ति नंजा, एंगन आयो बाचकी रहचा, कि हे बेटी नीन नना पोल्लोय, निंगा गे बेटी, एन बात गही निंगन आहार चिआ लगे बेटी, एंग्है बात गही जबान नू निंग्है आहार रओ बेटी, नीन जरूर ननोय, नीन आयो गही शक्ति एकासे रई, अदिन नीन अख़आ दी बेटी, नीन जरूर ननोय। आयो बाचा, एन होरमी गुसन केरन, इकला हूँ तीन रोज गही उपास नू मा रहचन, एंगन एकअम से मा लगिया, एकअम से एंगन आम कुनका मा लगिया, कील कुड़ा मा लगिया, आयो एंगन आहार चिचकी रहचा, तंग्है जबान के रूपे एंगन आहार चिचकी रहचा, औंगे एन रहचन, मकले पैरी मनी और मंडी गे एकाने मनेन, हे धर्मेस बाबा चाला आयो, इवंदम बआ की इन्ना जय धर्मे बआ लगेन। हाँ, तो इसन बाचका एंग्है आयो बाबा, छोटे कोहा, जितना भी रअनर धर्म आयो गर, जितना भी धर्म बाबा गर रअनर, तारिन होरमारिन एंग्है सौंसे जिया तरती जय धर्मेस। हाँ, तो इन्ना एंगा गे करम बाबस करम मुनि ती एंगा गे नौ रोज गही उपास चिच्चा, उपास चिआ ती एंगा गे एंगा शक्ति चिच्चा कि एंगा एड़पा पल्लिन जितना भी दुख तकलीफ रहचा, आ उर्मी एंगा चाला आयो गही धर्म गही दान बाबस गही दुआ से एम दाव एका रअदम, और पहले हूँ एंगा गे सीरा सुता काको लादम ती 21 उल्ला गही उपास चिचकी रहचा, एन्ने करम उपास चिचकी रहचा, एकासे एंगा एड़पा नू चाला आयो बरचा, और एंगा एड़पा पल्लिन ती लड़ाई झगड़ा ती लेके नैनी गितनी नू भाई भाई नू मेल प्रेम इतना हूँ मा रअका, लेकिन इन्ना चाला आयो गही दुआ तरती इन्ना मेल प्रेम से रअदम, और इन्ना एका दाव एका रअदम। चाला आयो धर्मे बाबा एंगा गे एवंदा शक्ति चिच्चर, काम धंधा उर्मी नना गे चिच्चर, एकअम से मा लगे लगिया, चाला आयो बआ लगिया कि एन रई बेटी निंगा साथ सहरा चिआ गे, निंगा गे ने हूँ साथ मा चिओर, लेकिन भी एन रई बेटी जरूर निंगा गे साथ सहरा चिओन, बअर की बाचा, और एंगा गे एका दाव लेखा लगिया, तो अक्कुन चाला धर्मे बाबस पूजा तो एन्ने बअर की, एंगा तरती जय धर्मे। जय धर्मे। इसन बरचका आयो बाबा, भाई बहिन, होरमारिन, एंग्है सौंसे जिया तरती जय धर्मे। एंगा ले तीन रोज उपास खतरी रहचा, और उपास नना के एंगन इन्ने के साथ मा नंजा, कील कूड़ा हूँ मा लग्गा लगिया, औंगे एंगन प्यास कुटी भी मा लग्गा लगिया, और ये उपास एन पूरा नंजकन, और एंगा ले बहुत दव लगिया, इन्दी बआ की, एन होरमारिन जय धर्मेस। जय धर्मेस। हमको 3 दिन का उपवास दिया था, जिसमें मेरा तबीयत खराब हो गया था। फिर माँ के पास गए, माँ बोली कि बेटा, तुमको 3 दिन का आशीर्वाद दे रहे हैं, सो तुम 3 दिन का आशीर्वाद लो, उपवास लो, उपवास लेने के बाद मेरा तबीयत ठीक हो जाएगा, बोल के बोली माँ। आशीर्वाद लिए, आशीर्वाद लेने के बाद माँ से आशीर्वाद लिए, उसके बाद उपवास लिए, उपवास लेने के बाद मेरा तबीयत अभी ठीक हुआ है और आगे भी कभी भी दुख तकलीफ नहीं देंगे, बोली है माँ, आशीर्वाद दी है माँ। इतने कह के जय धर्मेस।